ॐ नमो भगवते वासुदेवाय। नवमस्कन्ध एकविंशोऽध्याय। दुष्मन्त पुत्रंकर वंश चरित वर्णेकविंश। श्रीशुक उवाच। शुक कहन्ति ज्ञान भावे भरत वंश शुण एबे। भरद्वाज ता दत्त पुत्र एणु वितथ नामे ख्यात। वितथ पुत्र मन्यु जात ता सुत जय बृहत् क्षत्र। तृतीये महावीर्य नाम चतुर्थे नर हेला जन्म। पंचम गर्ग नामे ख्यात एमंते हेले पंचसुत। नरर तनय संकृति ताहार दुईटी संतति। प्रथम गुरु नामे ख्यात रंतिदेव द्वितीय सुत। जाजस इह परलोके विप्रे कहन्ति एके एके। स्वधर्मे लभे धन जेते नित्य भुंजाए बुभुक्षिते। निरते अकिंचन प्रिय कुटुंबे न करे से स्नेह। कुटुंबे क्लेशे दिन बंचे धन तिथि अर्थे संचे। घृत पायस रस पाणी नित्य प्रीतिरे संचे आणी। अतिथि अर्थे धन संचे क्षुधार्थ देहे गृहे बंचे। नित्य संचयी प्रात काले जेबा मिलई जेते बेले। तेणु से होई धनहीन कष्टरे बंचु थाई दिन। क्षुधार्त होई बंचे नित्य कुटुंब गणक सहिते। अन्न भावे तनु क्षीण हेले कुटुंबे अवसन्न। 48 दिन गला जल मात्र से न पाइला। क्षुधारे कंपे कले बर जीर्ण होइला ता शरीर। शुण राजन शुद्ध मने तार मंदिरे कदिने। विप्र तिथि आसी मिले तार तिथि पूजा बेले। आनंदे भिक्षा ताकु देला ता अन्ते शूद्रेक मिलिला। जे अबा अवशेष अन्न कुटुंब करन्ते भोजन। ताहाकु विष्णु प्राय मणि बेगे से भिक्षा देलाणी। से पुणी गृहे भुंजी जानते सबर स्वानर संगते। द्वारे मिलिला रात्रे आसी बोलई तार द्वारे बसी। भोराजा भक्ष्य दिय मोते भुंजीबी स्वानर संगते। जे अबा अवशेष थिला तक्षणे तार हस्ते देला। स्वान समेत न खाई से पुणी जानते तो सोई। थिला क जल मात्र शेष जले होइब जणे तोष। ताहाकु छळिबा निमन्ते विष्णु मिलिले जल अर्थे। बोइले जाति मो चंडाल कर प्रदान मोते जल। क्षुधारे अतिथि कातर कंपई तार कळे बर। ताठारे अति दया बही
ଅମୃତମୟ ବାକ୍ୟ କହି ଜଗଦୀଶ୍ୱର ଠାରେ ମୁହିଁ ଏମନ୍ତ ପ୍ରାର୍ଥନା କରଇ ଅଣିମା ଦିନିଧି ଯେତେ ମୁକ୍ତି ମୁଁ ନଇଛଇ ଚିତେ ପ୍ରାଣୀର ଦୁଃଖରେ ଦୁଃଖିତ ସର୍ବଦା ହେଉ ମୋର ଚିତ୍ତ ହେ ପ୍ରଭୁ ମୋତେ ଦୟା କର ମୁଁ କରେ ଲୋକ ଉପକାର ଏମନ୍ତେ ସ୍ତୁତି ବାକ୍ୟ କହି ସେରନ୍ତି ଦେବ ନର ସାଇଁ କ୍ଷୁଧା ତୃଷାରେ ହୋଇ ଶାନ୍ତ ଦେହ ଘୂର୍ଣ୍ଣନେ ଅତି କ୍ଳାନ୍ତ ତଥାପି ଦୁଃଖ ନ ବିଚାରି ଶୋକ ବିଷାଦ ପରିହରି ପୁକ୍ଳସ ଜୀବନ ଧାରଣେ ଉପାୟ ଚିନ୍ତିଲା ମନେ ସେ ଜଳ ଥିଲା ତାର ପାଶେ ସମର୍ପି ଦେଲା ସେ ପୁକ୍ଳସେ ନିଜେ ସେ ମୃତ ପ୍ରାୟ ହେଲା ତଥାପି ଅତିଥି ପୂଜିଲା ଏମନ୍ତେ ତାର ଭାବ ଚାହିଁ ସନ୍ତୋଷ ଚିତ୍ତେ ଭାବ ଗ୍ରାହୀ ବୋଇଲେ ଅତି ଦୟା ଚିତ୍ତେ ତୋ ଯଶ ରହୁଏ ଜଗତେ ଅନ୍ତେ ପାଇବୁ ମୋତେ ତୁହି ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ବର ଦେଇ ଶୂନ୍ୟ ଯେ ଗଲେ ଚକ୍ରଧର ଏବେ ହୋ ଶୁଣ ନୃପବର ସେ ବାସୁଦେବଙ୍କ ଚରଣେ ଚିତ୍ତ ନିବେଶି ଅନୁକ୍ଷଣେ ସର୍ବ ବିଷୟ କଲା ତ୍ୟାଗ ଚିତ୍ତରେ ଜନ୍ମାଇ ବୈରାଗ୍ୟ ମାୟା ତାହାକୁ ନ ଲାଗିଲା ଯେଣୁ ଈଶ୍ୱରେ ଚିତ୍ତ ଦେଲା ତାହାର ନିଜ ଆତ୍ମଜନ ସକଳେ ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ମଗ୍ନ ପରମ ଯୋଗ ସେ ଲଭିଲେ ପରମ ବ୍ରହ୍ମରେ ଲୀନ ହେଲେ ମନ୍ୟୁନୁ ପରୁ ଗର୍ଗ ଶ୍ରୁତ ତାଠାରୁ ସିନି ହେଲା ଜାତ ତାହାର ପୁତ୍ର ଗାର୍ଗ୍ୟ ଜାଣ ସେ ପୁଣି ହୋଇଲା ବ୍ରାହ୍ମଣ ମନ୍ୟୁ ନୃପର ଆର ପୁତ୍ର ଜାନାମ ମହାବୀର୍ଯ୍ୟ ଖ୍ୟାତ ତାହାର ହୋଇଲା କୁମାର ଦୁରିତ କ୍ଷୟ ନାମ ତାର ତାଠାରୁ କବିତ୍ରୟାରୁଣୀ ପୁଷ୍କରାରୁଣୀ ପୁତ୍ର ତିନି ମନ୍ୟୁର ଯେହୁ ପଞ୍ଚ ପୁତ୍ର ଜ୍ୟେଷ୍ଠ ତହିଁରେ ବୃହତ୍ କ୍ଷତ୍ର ହସ୍ତି ଯେ ତାହାର କୁମର ବସାଇ ହସ୍ତି ନାନଗର ହସ୍ତିର ପୁତ୍ର ଅଜମିଢ଼ ଦିମିଢ଼ ଆର ପୁରୁମିଢ଼ ପ୍ରିୟ ମେଧାଦି ଦ୍ୱିଜଗଣ ଅଜମିଢ଼ ବଂଶେ ଉତ୍ପନ୍ନ ବୃହଦି ସୁଅଜମିଢ଼ର ତା ସୁତ ବୃହଧନୁ ବୀର ତାର କୁମର ବୃହତ୍କାୟ ଜୟଦ୍ରଥ ତାର ତନୟ ବିଶଦ ତାର ବୀର୍ଯ୍ୟେ ଜାତ ତାର ତନୟ ସେନ ଜିତ ସେନ ଜିତରୁ ରୁଚିରାସୋ ବତ୍ସ ଯେ ଦୃଢ଼ ଅନୁକାଶ୍ୟ ରୁଚିରାସୋର ପୁତ୍ର ପାର ପୃଥୁ ସେନ ତାର କୁମର ପାରର ନିପ ନାମେ ପୁତ୍ର ତାହାର ହେଲେ ସତେ ପୁତ୍ର ଶୁକ କନ୍ୟାକୃତି ଗର୍ଭରେ ସେ ଏକ ପୁତ୍ର ଲାଭ କରେ ଯାହାର ନାମ ବ୍ରହ୍ମଦତ୍ତ
जे नित्य जोग ज्ञाने रत ताहार पत्नी सरस्वती विश्वक से न तार संतति से विश्वक से न जोग कला जैगी सभ्यंकु आराधिला जोग शास्त्रर तंत्र मान अनेक कला प्रणयन ताहार सुत उदक्षण भल्लाद ताठारु जन्म हस्ती नृपति आर सुत द्विमीढ़ नाम रे जे ख्यात द्विमीढ़ पुत्र जबिनर कृतिमान तार कुमर सत्य ध्रुति तार नंदन दृढ़ नेमिता तहु जन्म सुपार्श्व ताहार कुमर सुमति नामे सुत तार तार सुत सनति मान कृति जे ताहार नंदन हिरण्य नाभ तहु दीक्षा पाई से जोग कला शिक्षा प्राच्य साम संहिता मान कृतिता कला भिन्न भिन्न संहिता षड भाग कला कृति नंदन निपहेला उग्रायुध निपनंदन क्षेमता तहु हेला जन्म सुबीर क्षेम्य रतनय ताहार पुत्र रिपुंजय बहुरथ जे तार सुत द्विमीढ़ वंशे ते ख्यात पुरुमीढ़ जे निसंतान अजमीढ़र वंश शुण अजमीढ़र भार्या आन नलिनी गर्भे नील जन्म नीलर पुत्र नाम शांति ताठारु जन्म सुशांति सुशांति तनय पुरुज अर्क जे ताहार तनुज धर्म्यासो ताहार नंदन पुत्र ताहार 5 जन मुद्गुल जबिनर बेनी बृहदि सुकाम पिल्य घेनी आबर संजय सहिते ए रूपे हेले पंचसुते पंच विषये से समर्थ तेणु पंचाल नामे ख्यात मुद्गल तहु उत्पन्न होइले जमज संतान मुद्गल पुत्र दिवोदास कन्याए अहल्या प्रकाश गौतम हेले तार पति सतानंद तार संतति सत्य ध्रुति ताहार सुत से धनुर्वेदे सुपंडित तार कुमार शरदबान अति सुंदर विद्यमान उर्वशी देखी वन देशे ताहार रेत काम बसे धरी न पारिला अदम्बे तक्षणे पड़े सरस्तंभे पुत्र दुहिता होई जात बने होइले अरक्षित एमंते पाहिला रजनी शांतनु करे धनु घेनी मृगया अर्थे बने गला से कन्या पुत्रंकु देखिला मन संदेह विचारई अद्भुत कन्या पुत्र एहि किए काहार कन्या सुते बने अछंती अरक्षिते एमंते चित्ते कृपा करी कन्या कुमार कोळे धरी मंदिरे मिली से राजन
କନ୍ୟାକୁମରେ ଦେଲା ନାମ। କୃପାବଶରୁ କୃପ ନାମ ଅତି ସୁନ୍ଦର ଅନୁପମ। କନ୍ୟାର ନାମ କୃପି ଦେଲା ଦ୍ରୋଣେ ତାହାକୁ ବିଭା କଲା। ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ନବମେ ବଂଶାନୁଚରିତ। ଶୁଣ ସୁଜନେ କଚିତେ ସଂସାରୁ ତରିବ ଯେ ମନ୍ତେ। କୃଷ୍ଣ ଚରିତ ଅତିସାର ଦୁର୍ଲଭ ମନୁଷ୍ୟ ଶରୀର। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାं ନବମସ୍କନ୍ଧେ ଭରତବଂଶାନୁଚରିतं ନାମ एकविंश अध्याय। द्वाविंश अध्याय। द्वाविंशे दिवो दासवंश रुखे जरासन्ध प्रकाश। पार्थ आदि जे दुर्योधन पांडव सुतंक वर्णन। श्रीशुक उवाच मित्रेयु दिवो दाससुत च्यवन तार तहु जात। सुदास ताहार नंदन तासुत सह देवघेन। सोमक सह देवसुत ता बीर्जु हेले सते पुत्र। ताहांक मध्ये जंतु ज्येष्ठ पृषत अटई कनिष्ठ। द्रुपद ताहार नंदन तार तनय धृष्टद्युम्न। द्रौपदी कन्या तांक घरे से आदि शक्ति जन्मांतरे। से धृष्टद्युम्नकर रे तू जन्म लभिला धृष्टकेतु। भर्म्याश्व वंशे एते जात पांचाल नामे हेले ख्यात। पांचाल देश राजा पणे प्रजा पालिले शुभ क्षणे। अजमीढर सुतरुक्ष तहु संवरण प्रत्यक्ष। से पुणी कालिंदिर जले सूर्यर कन्या संग मेले। कुरु होइला तार वंशे एक कथा शुणिछु भविष्ये। कुरुर पुत्र होए चारि परीक्षित सुधनु आहुरी। जह्नु निषध चारि सूत सुधनु नंदन सुहोत्र। ताहार सुत जे च्यवन सुत कृति नाम। वसुताहार बीर्जे जात ताहात नय बृहद्रथ। कुशाम्ब मत्स्य जे प्रत्यग्र वेदीप पांच सुते उग्र। कुशाग्र बृहद्रथ सुत ऋषभ तार तहु जात। ऋषभ पुत्र सत्यहित पुष्पवान जे तार सुत। बृहद्रथर बेनी नारी दुर्वासा पादे सेवा करी।
ଗର୍ଭର ଅର୍ଥେଚ୍ୟୁତ ଫଳ ବାଣ୍ଟି ଖାଇଲେ ବେନି ଫାଳ। ଋଷି ବଚନେ ତାଙ୍କ ବାଳେ ଜନ୍ମ ହୋଇଲେ ବେନି ଫାଳେ। ଜୀବନ ନାହିଁ ତାଙ୍କ ଦେହେ କେ ଛାଡ଼ି ପାରେ ପୁତ୍ର ସ୍ନେହେ। ନିଶି ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ କୋଳେ ବହି ଶ୍ମଶାନେ ପକାଇଲେ ନେଇ। ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନର ନାଥ ଜରା ରାକ୍ଷସୀ ଉପଗତ। କ୍ଷୁଧା ପୀଡ଼ନେ ଦେଶ ବନେ ବୁଲଇ ଦୁର୍ଗମ ଶ୍ମଶାନେ। ସ୍ୱଭାବେ ନର ମାଂସ ଖାଇ ଶ୍ମଶାନେ ମିଳିଲା କଯାଇ। ଆନନ୍ଦେ ବେନି ଖଣ୍ଡ ଧରି ଖେପନ୍ତେ ବଦନ ବିସ୍ତାରି। ଦେଖେ ବାଳକ ବେନି ଖଣ୍ଡ ତେଜେ ବିରାଜେ ମାରତଣ୍ଡ। ବେନି ଫାଳକୁ ଏକ କଲା ସୋମନ୍ତ୍ରେ ଜୀବନ୍ୟାସ ଦେଲା। ଡାକଇ ଜୀବ ଜୀବ ରାବେ ସେ ବେନି ଖଣ୍ଡ ଏକ ଭାବେ। ତକ୍ଷଣେ କୁମର ହୋଇଲା ସୁନ୍ଦରେ ଜଗତ ମୋହିଲା। ପୁଣି ସେ ତାର ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲଇ ମୁଣ୍ଡେ ହସ୍ତ ଦେଇ। ଅଜୟ ହୁଅ ନର ଲୋକେ ଅନେକ ରାଜା ଜିଣି ଏକେ। ଯେ ତୋତେ କରିବେନି ଫଳ ଖେପିବ ଭୂମି ଅନ୍ତରାଳ। ଖଣ୍ଡେ ପଡ଼ିବ ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଦହିବ ବଡ଼ ବାନଳେ। ତେବେ ପୂରିବ କାଳ ତୋର ଏବେ ତୁ ଅଜର ଅମର। ଏମନ୍ତେ ଅସୁରୀ ସନ୍ଧାନେ ସେ ଜରାସନ୍ଧ ଅନୁଦିନେ। ଅନେକ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କଲା ତା ପୁତ୍ର ସହଦେବ ହେଲା। ସୋମାପି ସହଦେବ ସୁତ ଶ୍ରୁତସ୍ରବା ଯେ ତାର ସୁତ। ପରୀକ୍ଷି ହେଲା ନିସନ୍ତାନ କହିବା ଜହ୍ନୁ ବଂଶ ଶୁଣ। ଜହ୍ନୁର ତନୟ ସୁରଥ ରୂପେ ଗଞ୍ଜଇ ମନ ମଥ। ତାର ତନୟ ବିଦୁରଥ ସ୍ୱଭାବେ ତେଜ ଅପ୍ରମିତ। ତାର କୁମର ସାର୍ବଭୌମ ତାତେ ଯେ କେହି ନୋହେ ସମ। ତାର କୁମର ଜୟସେନ ରାଧିକ ତାହାର ନନ୍ଦନ। ତାଠାରୁ ଅୟୁତାୟୁ ହୋଏ କ୍ରୋଧନ ତାହାର ତନଏ। ତାର କୁମର ଦେବାତିଥି ଋଷ୍ୟତା ତହୁଁ ଉତ୍ତପତି। ତାହାର ଆତ୍ମଜ ଦିଲୀପ ତା ପୁତ୍ର ନାମଟି ପ୍ରତୀପ। ପ୍ରତୀପ ବୀର୍ଯ୍ୟେ ପୁତ୍ର ତିନି ହୋଇଲେ ନିଜ ରୂପ ଘେନି। ଦେବାପି ଶାନ୍ତନୁ ବାଲ୍ମୀକ ସ୍ୱଭାବେ ସୁଜ୍ଞାନୀ ବିବେକ। ଦେବାପି ପୂର୍ବ ଜାତି ସ୍ମରି ରାଜେ ନୋହିଲା ଅଧିକାରୀ। ସଂଯମେ ଯୋଗ ଅଭ୍ୟାସନେ ନିଶ୍ଚଳେ ରହିଲା ସେ ବନେ। ପିତାର ବଚନ ନ କଲା କଳାପ ଗ୍ରାମେ ସେ ରହିଲା। ସେ ପୁଣି କଳି ଯୁଗ ଶେଷେ ରାଜା ହୋଇବ ସୋମ ବଂଶେ। ଶାନ୍ତନୁ ରାଜେ ହୋଇ ରାଜା ଧର୍ମେ ପାଳିଲା ଜନ ପ୍ରଜା। ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ତାର ନାମ ମହାଭୀଷ ବୋଲି ପ୍ରଧାନ। ତାର ମହିମା ଶୁଣ ରାଏ ସେ ଯାକୁ ହସ୍ତ ଘେନି ଛୁଏଁ।
ସେ ଯେବେ ହୋଇଥିବ ଜୀର୍ଣ୍ଣ ତକ୍ଷଣେ ଲଭିବ ଯୌବନ। ଶାନ୍ତି ଲଭି ସେ ସୁଖେ ରହେ ତେଣୁ ସେ ଶାନ୍ତନୁ ବୋଲାଏ। ଏମନ୍ତେ ତାର ରାଜ୍ୟ କାଳେ ମେଘ ନଦୀ ସେ ଅନ୍ତରାଳେ। ଏମନ୍ତେ ଦ୍ୱାଦଶ ବରଷ ବୃଷ୍ଟି ବିହୀନ ତାର ଦେଶ। ଶାନ୍ତନୁ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଚାହିଁ ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ। ଦେଖ ଦୁଃଖିତ ନର ଲୋକ ଜଳ ନ ମୁଞ୍ଚେ ବଳାହକ। କିବା କଳମସ ମୋର ଅଛି ଇନ୍ଦ୍ର ନବର ସେ ତା ଲକ୍ଷୀ। ଏମନ୍ତେ ଶୁଣି ତାର ବାଣୀ ବିପ୍ରେ ନିଗମେ ପରିମାଣି। ବୋଇଲେ ପରି ବେତା ଦୋଷେ ଇନ୍ଦ୍ର ନବର ସେ ତ ଦେଶେ। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତାର ରାଜଭାଗ ତୁମ୍ଭେ କରୁଛ ନିଜେ ଭୋଗ। ଜ୍ୟେଷ୍ଠେ ନ ଦେଇ ରାଜଶ୍ରୀ କନିଷ୍ଠ ଯେବେ ରାଜ୍ୟ କରି। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଯେ ବିବାହ ନ କରି କନିଷ୍ଠ ଯେବେ କନ୍ୟାବରୀ। ତାହାର ପରି ବେତା ଦୋଷେ ତା ଦେଶେ ଇନ୍ଦ୍ର ନବରସେ। ଏମନ୍ତ ବିପ୍ର ମୁଖୁ ଶୁଣି ଭୟେ ବୋଇଲେ ନୃପମଣି। ରାଜ୍ୟ ମୁଁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତେ ଦେଇ ତପସାଧିବି ବନେ ଯାଇ। ସୁଖେ ଜିଅନ୍ତୁ ଜନ ପ୍ରଜା ଦେବାପି ରାଜେ ହେଉ ରାଜା। ଏ ମଧ୍ୟେ ରାଜ୍ୟ ମନ୍ତ୍ରୀ ଗଣ କଲେ କପଟ ଆଚରଣ। ବିଶ୍ୱାସୀ ବ୍ରାହ୍ମଣ ରାଇଲେ ତାହାଙ୍କୁ କୁମନ୍ତ୍ରଣା ଦେଲେ। ବୋଇଲେ ଶୁଣ ବିପ୍ରଗଣ ଦେବାପି କାର୍ଯ୍ୟ କର ବିଘ୍ନ। ଶୁଣି ସେ ବିପ୍ରେ ବେଗେ ଗଲେ ଦେବାପି ନିକଟେ ମିଳିଲେ। ପାଷାଣ୍ଡ ମାତ ପୃଷ୍ଠପୋଷ କରି ସେ ଦେଲେ ଉପଦେଶ। ପାଷାଣ୍ଡ ମତ ପୃଷ୍ଠପୋଷ କରି ସେ ଦେଲେ ଉପଦେଶ। ତେଣୁ ତା ବୁଦ୍ଧି ହେଲା ନଷ୍ଟ ବେଦ ମାର୍ଗରୁ ହେଲା ଭ୍ରଷ୍ଟ। ବେଦକୁ ଯେଣୁ ନିନ୍ଦା କଲା ତେଣୁ ସେ ପତିତ ହୋଇଲା। ସଙ୍ଗେ ଘେନାଇ ବିପ୍ରଗଣେ ଦେବାପି ରାଜ୍ୟ ସମର୍ପଣେ। ଶାନ୍ତନୁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା ପାଦେ ପଡ଼ିବ ଲଇ ଶୋକ ନାଦେ। ହେ ଭ୍ରାତ ରାଜେ ହୁଅ ରାଜା ସୁଖେ ଜିଅନ୍ତୁ ଜନ ପ୍ରଜା। ଦେବାପି ତାର ବୋଲ ଶୁଣି କହିଲା ଧର୍ମ ପରିମାଣି। ବେଦୁ ବାହାର ହୋଇ ମୁହିଁ ରାଜେ ମୋ ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ। ରାଜେ ନହିଲା ଅଧିକାରୀ ପୁଣି ଶାନ୍ତନୁ ରାଜ କରି। ତାହାର ଦୋଷ ନ ରହିଲା ଦେବାପି ବେଦ ନିନ୍ଦା କଲା। ତକ୍ଷଣେ ନିଗମ ବଚନେ ଜିମୁତେ ମିଳିଲେ ଗଗନେ। ଗମ୍ଭୀର ଘୋର ନାଦ କରି ତକ୍ଷଣେ ବରସିଲେ ବାରି। ଦେବାପି ମନେ ଜ୍ଞାନ ଭରି କଳାପ ଗ୍ରାମ ଆସେ କରି। ବିଶ୍ୱ ସଂସାରେ କାଳ ବଳେ ସୋମବଂଶ ବିନାଶ ବେଳେ। କଳିର ଥିବ ଅବଶେଷ ସେ ପୁଣି ସ୍ଥାପି ସୋମବଂଶ। ରାଜା ହୋଇବ ଦିନା କେତେ
प्रजा पालिब धर्म चित्ते मर्त्ते स्थापिब सोमवंश जे अबाथिब अवशेष वाल्मीक बीर्जे सोमदत्त भूरि भूरि श्रवाता सुत सलकु घेनी पुत्र तिनी सोमदत्तर बीर्जे जन्मी शान्तनु बीर्जे पुत्र जात भीष्म नामरे गंगासुत से सर्ववीर शिरोमणि परशुरामे युद्धे जिणी शान्तनु दास कन्या गर्भे चित्रांगद जे जात पूर्वे जे चित्रांगद नामे सुत सेहि गंधर्वे हेला हत विचित्र बीर्ज बरज एबे हो शुण कुरुराज से कन्या गर्भे गंगा जले धरी जे पराशर बले व्यास मुनिंकी जन्म करी संभ्रमे ताकू कोले धरी बदरी बने पकाइले गोविंद ताहाकू रखिले से विष्णु अंशे महामुनि प्रत्यक्षे विष्णु तेज घेनी पैल आदि शिष्य गणे विद्या अभ्यासी जणे जणे होइले सर्व शास्त्र बेता सकल गुणे गुणवंता से मते रे तू जात कले ए भागवत शिक्षा देले एमंते काशी राज घरे भीष्म जे कन्या स्वयंवरे दुर्गम लाख बिंधी बळे अनेक नृपतिंक मेळे राजांकु लाख बिंधी जिणी लभिले नृपति दुलणी अंबिका आउ अंबालिका कन्याए बर बरी एका ताहांकु निज पुरे थोई विचित्र बीर्जे विभा देई सेबेनी कन्यांकर मेले विचित्र बीर्ज अल्प काले जख्मा रोगरे नाश गले तेबे जोजन गंधा बोले व्यासंक बीर्जे तांक गर्भे पुत्रे उपुजिले स्वभावे ज्येष्ठ कुमार धृतराष्ट्र पांडु जे ताहार कनिष्ठ अंबुसा उदरे अंतर पुणी से जन्मिला विदुर धृतराष्ट्रर सतपुत्र गांधारी गर्भे हेले जात ज्येष्ठ तहिरे दुर्योधन दुशीला नामे कन्या जन्म ऋषिर सापे पांडु क्षेत्रे जात होइले पांच पुत्रे धर्म पवन इंद्र बीर्जे तिनी बालक महातेजे जन्मिले अति गुणवंत ताहांकु सहाय अनंत माद्रीर गर्भे पुत्र दुई नकुल सहदेव होई अश्विनी कुमारंक बीर्जे जन्म होइले महातेजे एजे होइले पंचभ्रात एहांक हेला पांच सुत द्रौपदी गर्भे हेले जन्म शुण हो ताहांकर नाम युधिष्ठि पुत्र प्रतिबिंध्य ताकू न लागे व्याधि द्वंद श्रुतसेन पुत्र भीमर श्रुत कीर्ति जे अर्जुनर नकुल सुत शतानिक से ज्ञानी पंडित विवेक
सहदेवर जे नंदन ताहार श्रुत कर्मा नाम पौरवी गर्भे धर्मसुत देवक सुत कले जात हिडिम्बी गर्भे भीम बीर्जे जन्मिला घटोत्कच तेजे पुणी भीमर बीर्जे जात कालीर गर्भे सर्वगत सहदेवर पुत्र जात विजया गर्भरे सुहोत्र करेणुमती गर्भे पुत्र नकुल बीर्जे निरमित्र उल्लूपी गर्भे इरावंत अर्जुन बीर्जे हेला जात मणिपुरेश कन्या ठारे पुणी अर्जुन अंशरे बभ्रुवाहन जनमिला पुत्रिका तनय से हेला पुत्रिका धर्मे जेणु बरे तेणु से राजा मणिपुरे सुभद्रा गर्भे तोर तात होइला अभिमन्यु जात से महावीर बाहुबले जीणंता किए भूमि तले जे कुरु वंश निपातने द्रोण नंदन महाबाणे शेषर ब्रह्म शिरा नामे तो माता गर्भे अतीत में पेशिला पांडवर्थे उत्तरा आसु थिला पथे बाण आसन्ते शून्य पथे तो माता डाकिला रते तक्षणे विष्णु गर्भगते पशिले चक्र घेनी हस्ते ब्रह्मशिरा को से संघारी तोते रखिले नरहरि एबे हो कहूँ तो ग्रते जे कर्म हेब भविष्यते ए जे तोहर चारि सुते जनमे जय रसमेते जे श्रुत सेन भीमसेन कनिष्ठ नाम उग्रसेन ए चारि पुत्रे मिली एके तेजे प्रताप अतिरेके ब्राह्मण तेज शापग्रस्ते तक्षक दंसी भजे तोते से कोपे सर्प यज्ञ करी तिनि भुवनु सर्प मारी पुणी करिब अश्वमेधी आगम निगम संपादी शपथ द्वीपे होई राजा सुखे पाଳିब जन प्रजा तार तनय शतानिक होइब सुज्ञानी विवेक याज्ञवल्क्यर तहु वेद पढ़िब से उपनिषद शौनक तहु ज्ञान क्रिया शास्त्र साधिब पुण्य देहा कृपाचार्यर सन्निधान लभिब जेते अस्त्र ज्ञान सहस्रानिक तानंदन अश्वमेधक तहु जन्म तहु असीम कृष्ण जात नेमि चक्र ताहार सुत हस्तिनापुर नदी स्रोते काले जे विनष्ट हुअन्ते से पुणी कौशाम्भी नगरे बास करिब भविष्यरे हरिहरंक तोषर्थे करिब साधु कर्म जेते उपुजे नेमि चक्रसुत नाम ताहार चित्ररथ तार कुमार कविरथ वृष्टिमान ताहार सुत सुषेण तार तहु जात
ତାହାର କୁମର ସୁନିଥ। ନୃଚକ୍ଷୁ ତାହାର କୁମର, ତା ପୁତ୍ର ହେବ ସୁଖୀ ନଳ। ତାହାର ପୁତ୍ର ପରିପ୍ଳବ, ତା ତହୁଁ ସୁନୟ ସମ୍ଭବ। ମେଧାବୀ ତାହାର ତନୟ, ତା ପୁତ୍ର ହେବ ନୃପଞ୍ଜୟ। ତାହାର ପୁତ୍ର ନାମ ଦୁର୍ବ, ତା ପୁତ୍ର ତିମି ନାମ ହେବ। ତିମିର ପୁତ୍ର ବୃହଦ୍ରଥ, ସୁଦାସ ହେବ ତାର ସୁତ। ଶତାନିକ ଯେ ତାର ସୁତ, ଦୁର୍ଦମନ ଯେ ତହୁଁ ଜାତ। ତାର କୁମର ବହିନର, ଦଣ୍ଡ ପାଣି ତାର କୁମର। ତାହାର ପୁତ୍ର ନିମି ନାମ, ତା ତହୁଁ କ୍ଷେମକ ଜନମ। ଏମନ୍ତ ବ୍ରହ୍ମ କ୍ଷତ୍ର ଯୋନି, ଜନ୍ମ ହୋଇବେ ଦେହ ଘେନି। କ୍ଷେମକ ଠାଇ ସୋମ ବଂଶ, ହୋଇବ କଳି ଯୁଗେ ଶେଷ। ଏବେ ହୋ ଶୁଣ କୁରୁରାଣ, ମଗଧ ବଂଶ ପରିମାଣ। ମାର୍ଜାରୀ ସହ ଦେବସୁତ, ତା ତହୁଁ ଶ୍ରୁତ ଶ୍ରବାଜାତ। ଅୟୁତାୟୁତାର ନନ୍ଦନ, ତା ସୁତ ନିରମିତ୍ର ନାମ। ତାର ସନ୍ତତି ସୁନକ୍ଷତ୍ର, ବୃହତ୍ସେନ ଯେ ତାର ପୁତ୍ର। କର୍ମଜିତ ତାର ତନୟ, ତାହାର ପୁତ୍ର ଶ୍ରୁତଞ୍ଜୟ। ତା ପୁତ୍ର ବିପ୍ର ତାର ସୁତ, ସୁଚିରୁ ହେବ କ୍ଷେମଜାତ। କ୍ଷେମ ସୁଚିର ପୁତ୍ର ଜାଣ, ସୁବ୍ରତ କ୍ଷେମର ନନ୍ଦନ। ସୁବ୍ରତ ସୁତ ଧର୍ମସୂତ୍ର, ସମ ହୋଇବ ତାର ସୁତ। ସମର ପୁତ୍ର ଧୀମତ୍ସେନ, ସୁମତି ତାହାର ନନ୍ଦନ। ସୁବଳ ତାର ପୁତ୍ର ନାମ, ସୁନିଥ ତାହାର ନନ୍ଦନ। ତାହାର ପୁତ୍ର ସତ୍ୟଜିତ, ତା ପୁତ୍ର ହେବ ବିଶ୍ୱଜିତ। ତାଠାରୁ ରିପୁଞ୍ଜୟ ଜନ୍ମ, ବୃହଦ୍ରଥର ବଂଶ ଜାଣ। ଏହି ଯେ ବୃହଦ୍ରଥ ବଂଶ, ଭବିଷ୍ୟେ ସହସ୍ର ବରଷ। ରାଜା ହୋଇବେ ଜଗତେ, ସଂକ୍ଷେପି କହିଲି ମୁଁ ତୋତେ। କହିଲା ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ, ନବମେ ବଂଶାନୁଚରିତ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे कुरुवंशवर्णनं नाम 22 अध्याय।